सूरज बैटिंग के हवाले से जेका स्ट्रेटजी डी रही यानी 158 स्कोर 42 ओवर में पूरो करण यानी कि यो स्कोर तो बेसिकली शायद T20 जो भी ना है तो असां तो बैटिंग में स्टिल कोलैप्स करे रहा आहियूं ऐं बिल आख़िर ज्यादा तनकीद बाबर आजम ते थींदी आहे। हिकु दफ़ो ॿीहर बाबर आजम ही हिकिड़े तरीक़े सां बचायो आहे। है ना, यो हमेशा ईअं थींदो आहे। बाबर आजम जंहिं मैच में रन कंदो आहे त उन में कुछ असांजी इज्जत बची वेंदी आहे, पर ॾिसो बैटिंग में फ्लास आहिनि, इन में काई शक न आहे। असां ये सीरीज खटिया आहियूं, पर बैटिंग में तमामु घणा फ्लास आहिनि। असांजी टीम में कोई 2 खां 3 जेका प्रॉपर बैट्समैन आहिनि जेको हर सीरीज में रन कनि पिया था। इन खां अलावा हिकु त इहो ॻाल्हि बि तव्हांखे ॿुधायां त इन सीरीज में कोई 4 जो परमानेंट असांजा बैट्समैन आहिनि उहो कोन पे खेॾिया। 2 इंजरी जे करे इन सीरीज खां ॿाहिरि थी विया, फ़खर ज़मान, सैम अयूब। इन खां अलावा रिज़वान कोन पे खेॾियो, अब्दुल्ला शफी कोन पे खेॾियो। त कुझु अहिड़ा असांजे खिलाड़ी हुया जेको परमानेंट टीम जा हिसो हुया, उहे कोन पे खेॾिया इन सीरीज जे अंदरि। नए चेहरनि खे जेका आहे उहो चांस मिलियो, या गाज़ी ग्लोरी हुजे, जंहिंमें साहिबज़ादा फरहान हुजे, मां सदाकत हुजे, इहे उन तरीक़े सां रन कोन करे सघिया, इन चांस जो फ़ाइदो कोन वठी सघिया। गाज़ी ग्लोरी अलबत्ता पहिरें मैच में सुठो रन कयो, उन खां पोइ उन तरीक़े सां कोन रन ठाहियो। पर पाकिस्तान पंहिंजे बेंच स्ट्रेंथ जेका हूंदी आहे उनखे चांस ॾिनो, ऐं इहो सुठी ॻाल्हि बि हूंदी आहे। जॾहिं तव्हां ॾिसंदा आहियो त अहिड़ियूं पिचूं आहिनि जिते असां खटे सघूं था सीरीज, त असां पंहिंजा ॿिया जेका बेंच ते वेठल हूंदा आहिनि खिलाड़ी उन्हनि खे चांस ॾींदा आहियूं ताकी उन्हनि जे अंदर बि कॉन्फिडेंस अचे, उहे बि रन ठाहिनि। वरी ईंदड़ वक़्त में अगरि को असांजो परमानेंट खिलाड़ी इंजर्ड थिए त उनखे असां रिप्लेस करे सघूं। मुंहिंजे ख्याल में बैटिंग में फिलहाल आहिनि, अञा उते कमु करण जी ज़रूरत आहे। वर्ल्ड कप हिकु तमामु वॾो इवेंट हूंदो जंहिंमें हर क़िस्म जी टीम, तगड़ी टीमूं हूंदियूं, मज़बूत टीमूं हूंदियूं, जंहिंमें इंडिया, न्यूज़ीलैंड, साउथ अफ्रीका, उते तव्हांखे हिकिड़ी बहितर टीम गुड बी हिन जे मुक़ाबले में। ठीक है सूरज, यो ॿुधाइजो त शादाब खान जे मथां अञा ताईं नवाज़िशात जारी आहिनि। बिल आख़िर 7 वनडे खां पोइ बिल आख़िर हुन खां 2 विकेटूं खयूं। ठीक आहे, सेकंड वनडे में बैटिंग स्कोर हुनजो भलो रहियो, लेकिन उहो असां जेके कम न आयो, इन जे मथां छा चवंदव? ॾिसो, उहो आहे दामाद सकलैन मुश्ताक जो। असां वटि अञा बि जेका आहे दामाद राज हले थो। इहो हर इदारे में ईअं आहे, यानी कुझु मेरिट आहे, वरी कुझु जेका आहे पंहिंजा पंहिंजा हूंदा आहिनि। कुझु चाचे जो पुटु आहे, कंहिंजो मामे जो पुटु आहे, उहो चवंदा आहिनि हल टीम में हिनखे बि खेॾा। उहो ब्लैक शीप्स जेका हूंदा आहिनि हर जॻह ते हूंदियूं आहिनि। पोइ पंहिंजी टीम में बि इहे कुझु आहिनि सिलसिलो, त 2 टे अहिड़ा खिलाड़ी हूंदा आहिनि जेको कंहिं न कंहिं जी पर्ची हूंदा आहिनि। शादाब खान मूंखे इहो लॻे थो, मुंहिंजो इहो पर्सनल ओपिनियन आहे त शायदि उन्हनि मां हिकु आहे।